तब वोट के कड़ा के दिया नीतीश के। नीतीश नीतीश के देखिए कहत रहे जे अच्छा अच्छा। नमस्ते प्रणाम सभी भोजपुरिया दर्शक के भोजपुरी क्राइम बाबा चैनल में स्वागत बा। आज हम अपना ही गांव के रेलवे स्टेशन पर आइल बानी। वहाँ अइला के बाद देखनी है जे एगो लड़का जौना लड़का के वीडियो रुआ पहले भी देख चुकल बानी। ये लड़का गूंग लड़का ह, बोलेला ना, लेकिन ये लड़का के कुछ परेशानी बा जौन की वर्तमान सरकार से काफ़ी नाराज बाड़े ये लड़का। तो इनके से कुछ हम बातचीत करे बा रउआ के भी देखाए। इनका काफ़ी होशियार लड़का हुए, बहुत मेहनती लड़का हुए। तो चलिए उनका से बात करते। नहीं रउआ नया बाने तो चैनल के प्लीज़ सब्सक्राइब करी और लाइक करी या शेयर करी, कैसे कि अगला वीडियो रउआ उनके देखे के मिलो और एगो भाई के हेल्प हो जाओ। तो आई उनका से बात करी। तो देखी हम आ गइल बानी। ये लड़का बड़ा एक तनी गूंग बड़ा का कहता रहे, प्रणाम करता रहे सब दर्शक के। बहुत ही खुश मिजाज इंसान हुए। तो अब का हाल बा? ठीक बा? ठीक बा नु? और खाना वाना भइल? अच्छा। और सब का समाचार बा गाँव का? ठीक बा नु? पानी अच्छा। तब बाबू से बाबा देखी बतावत तारे कि सब खेत में पानी भरल बा। जौन खेत में इनका खेत में खेती होता रउआ देख भी रहल बानी, जैसे कि पीछा में पूरा पानी से लबालब बा खेत। ऐसे ही बड़ी गुस्सा में बाड़े। और नीतीश खास करके नीतीश सरकार जौन पानी उनी के निकले के कुछ व्यवस्था भी नहीं है फिलहाल में, ऐसे और नाराज बाड़े। तब वोट के कड़ा के दिया नीतीश के। नीतीश के देखिए कहत रहे जे अच्छा अच्छा। देखी कहते रहे जे तीर के ना दिया या फूल के दिया, फूलों के ना ललटेन के दिया। लेकिन ललटेन पर कहते रहे जे दिया। अब कहा से कि स्थिति बड़ी खराब इनका लौकता। और सब का हाल बा गाँव में? रेलवे आ गइल, खुश बाने न? अच्छा तो अच्छा ठीक बा। अच्छा पूरा प्रचार करब लालू यादव के? अच्छा दारू बंद अच्छा। नीतीश कुमार से काफी नाराज बड़ा बुझाता। अच्छा ठीक बा। अच्छा सब सुगत। कहाँ रहल तू? कहाँ रहल? सूरत रहल? कमाल कौ रुपया? 10,000 कमा ल। देखी कहते रहे 10,000 कमाई ले गईले है ना अभी? यही जरा अच्छा अच्छा अच्छा। आपकी प्रचार करे के वाला लालू यादव के खिना? अच्छा ठीक बा। और सब भाई पानी लाग गइल बा तो मच्छरे छरी बारी सब मच्छरी अच्छा सब लोग मार ले जाता। तो आका गोरिया नहीं खा करत? अच्छा तो ढेर पानी बा तब लोग मार ले जाता। तो राती खाना वाला टॉर्च लेके राती का 6 बजे वाला? अच्छा और तब लोग मार ले जाता। अच्छा तो राती खाने नहीं है कहीं ढूका उका लागो सुत तब न पकड़ाई? अच्छा इनका नाराज भइला के कारण एगो बा कि इनकर पिताजी के पिछला महीना में डेथ हो गई रहा। वहाँ के डेथ सर्टिफिकेट बनवावे जब ई गईले हैं केहू के माध्यम से, जब ई कागज दिले हैं, ई तो बड़े गूंग ना बोले तो वहाँ से 500 रुपया के मंगाहट भइल। से और खासा नाराज बड़े। इनका से पूछता नहीं कि आखिर का भइल,
कागज बनल ह? बा कागज देखी कहता रहे जे बा घरे धइल बा अभी बनल ह ना। पैसा मांगता लो 500 रुपया मांगता लो। देखी 500 रुपया लोग मांगता। तब नीतीश कुमार से यही से नाराज बड़ा कि ब्लॉकों में घूस लाग रहा बा। इतना विकास तो काम खैर भइल बा, लेकिन अभी जौन ओह लायक पर होखे के चाही जमीनी स्तर पर हर जगह घूस के बोलबाला बा। 200-400 घूस के नाम पर रउआ सोच सकत एगो तो आदमी डेथ कैलस मरल, ओकरा ऊपर का बीतेला आ ओकरा ऊपर से केहू ओकर सर्टिफिकेट लेवे जाता तो ओमे मुँह मांगा पैसा उछलता लोग। ब्लॉक के अधिकारी लोग बा चाहे जे भी बा, आ ज़्यादा अथी कैला पर कहता लोग कि ना मशीन खराब बा तो हवा 2 दिन के बाद आई तो 4 महीना के बाद आई चाहे 1 महीना के बाद आई। ऐसे और मैंने अब समझ सकता नहीं कि घर के लगे तो नहीं है, कम से कम 10 किलोमीटर जाए के बा। ऐसे और का कहे के बा? अच्छा अच्छा देखिए और कोनो काम खातिर भगवानपुर गए हैं जेमे 2000 रुपया के घूस शायद विकलांग सर्टिफिकेट खातिर गूंग बाड़े, तो विकलांग सर्टिफिकेट खातिर शायद गए हैं तो भी 2000 के केहू मांग कैले बा। ऐसे ही काफ़ी नाराज बाड़े। पहले तो खैर नीतीश भक्त रहे हैं, लेकिन ये बार नीतीश कुमार के काम देख के बहुत नाराज बाड़े। जब देख तब एकदम घूम के उनकर बुराइए करता रहे, कहा से कि इनका ऊपर बीत रहा बा। समझ सकत नहीं एगो आम इंसान इतना नाराज बा तो और लोग में कितना नाराजगी हुई। तब और का हाल बा? ठीक बानू? अच्छा ठीक बा। तब कहाँ बा आपकी? कहाँ बा? ललटेन पर सब जगह हे पर ना फूल पर ना बा।